हेलो एवरीवन लर्निंग बाय जेके क्लास रे मु आपण मन को स्वागत जनाउछि। काली मयूरभंज डिस्ट्रिक्ट रो होमगार्ड एग्जाम हेइथिला तो से क्वेश्चन टी मिलिछि। चलंतु तार क्वेश्चन आंसर डिस्कशन करबा कहार केतटी ठीक हेइछि देखि दियंतु। प्रथम क्वेश्चन होछि मयूरभंज जिल्ला रे केतटी विधानसभा क्षेत्र अछि? 9टी। क्रमिक टी को पूरण करंतु। गोटे रीजनिंग क्वेश्चन थिला 1 2 3 5 8 13 तार परे कोन आसीबो? एथि 2 बढ़िला 1 बढ़िला 1 बढ़िला पुणी 1 बढ़िला तापरे 2 बढ़िला तापरे 3 बढ़िला तापरे 5 बढ़िला तापरे 8 बढ़िबो। 8 बढ़िले आंसर टी हे जिवो 21। मयूरभंज जिल्ला रे केतटी ब्लॉक अछि? 26टी ब्लॉक अछि। उत्कणमणि भावे किए परिचित? गोपबंधु दास। 5 नंबर क्वेश्चन आंसर होछि ओडिशा रो केउ शहर को इस्पात शहर कहा जाए? राउरकेला। होमगार्ड बाहिनी रो मुख्य आदर्श वाक्य बा मूल मंत्र मोटो कौन? निष्काम सेवा। बी नंबर ऑप्शन बी। 1 मीटर केते सेंटीमीटर सहित समान? एटा ऑप्शन सी 100 सेंटीमीटर सहित समान। वंदे उत्कल जननी रचयिता किए? ऑप्शन ए लक्ष्मीकांत महापात्र। 9 नंबर क्वेश्चन ओडिशा रे केतोटी जिल्ला अछि? ऑप्शन डी 30टी जिल्ला अछि। 10 नंबर क्वेश्चन ओडिशा रो सबुठु बड़ जिल्ला क्षेत्रफल दृष्टि केउंटी? एटा मयूरभंज ऑप्शन ए। केउ जिल्ला को ओडिशा रो भातहांडी कहा जाए? ऑप्शन ए बरगड़। 12 नंबर आंसर ओडिशा केबे स्वतंत्र प्रदेश हला? 1950 जनवरी 26 तारिख। ऑप्शन सी। उत्कल गौरव भावे किए परिचित? 13 नंबर क्वेश्चन आंसर ऑप्शन ए मधुसूदन दास। भारत रो क्षेत्रफल दृष्टि सबुठारु बड़ राज्य किए? ऑप्शन बी राजस्थान। भारत रो जातीय पुष्प कौन? ऑप्शन बी पद्म। 16 नंबर क्वेश्चन भारत संविधान रो जनक काहाको कहा जाए? डॉक्टर बी आर अम्बेडकर। ऑप्शन ए। स्टैच्यू ऑफ यूनिटी कहा पई निर्मित? सरदार वल्लभ भाई पटेल। 17 नंबर ऑप्शन बी। 18 नंबर क्वेश्चन ओडिशा रो केउ जिल्ला रे सर्वाधिक जनसंख्या विशिष्ट? एटा गंजाम जिला। ऑप्शन सी। भारत रो लोकसभा रो आसन संख्या केते? 543। ऑप्शन बी। सूर्यंक ठारू आमे केउ विटामिन पाई थाउ? विटामिन डी। ऑप्शन सी। ओडिशा रो सर्वोच्च पर्वत शिखर नाम कौन? ऑप्शन डी देवमाली। एक वर्ष रे केतोटी सप्ताह थाए? 52टी सप्ताह थाए। शिक्षक दिवस केबे पालन करा जाए? गुरु दिवस केबे पालन करा जाए? रही था शिक्षक दिवस देछि सेप्टेम्बर 5। संख्या 7 को रोमान लिपि रे किपरि लिखा जाए? ऑप्शन डी वी डबल आई। 25 नंबर क्वेश्चन ओडिशा रो मुख्य फसल कौन? ओडिशा रो मुख्य फसल होछि धान। भारत रो जातीय खेल? ऑप्शन डी हॉकी। इंद्रधनु रे केतोटी रंग थाए? 27 नंबर क्वेश्चन ऑप्शन सी 7टी।
ଓଡ଼ିଶାର କେଉଁ ଜିଲ୍ଲାରେ ସର୍ବାଧିକ ବଣ ଜଙ୍ଗଲ ରହିଛି? ଅପସନ୍ ବି କନ୍ଧମାଳ। ଭାରତର ଲୌହ ପୁରୁଷ କାହାକୁ କୁହାଯାଏ? ସର୍ଦ୍ଦାର ଭାଇ ପଟେଲଙ୍କୁ ଲୌହ ପୁରୁଷ ବୋଲି ଆଇରନ୍ ମ୍ୟାନ୍ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆ। 30 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଆନ୍ସର। ରାସ୍ତା ସୁରକ୍ଷା ନିୟମ କାହା ପାଇଁ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ? କେବଳ ଗାଡ଼ି ଚାଳକ, କେବଳ ପଦଯାତ୍ରୀ, ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ, କେବଳ ପୋଲିସ ପାଇଁ? ଅପସନ୍ ସି ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ। ମୟୂରଭଞ୍ଜ କେଉଁ ଜଳପ୍ରପାତ ଓଡ଼ିଶାର ସର୍ବୋଚ୍ଚ ଜଳପ୍ରପାତ ଭାବେ ଜଣାଶୁଣା? ବରେଇପାଣି। ଅପସନ୍ ଡି। ହୋମଗାର୍ଡ ସଦସ୍ୟମାନଙ୍କୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? ହୋମଗାର୍ଡ ସଦସ୍ୟମାନଙ୍କୁ ସ୍ୱେଚ୍ଛାସେବୀ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଅପସନ୍ ଏ। ଉଦ୍ଭିଦ କେଉଁ ଅଂଶ ଦ୍ୱାରା ଶ୍ୱାସକ୍ରିୟା କରେ? ଅପସନ୍ ଡି ପତ୍ର ଦ୍ୱାରା। ମୟୂରଭଞ୍ଜ ଜିଲ୍ଲାର ସୀମା କେଉଁ ରାଜ୍ୟକୁ ଲାଗିଛି? ଝାଡ଼ଖଣ୍ଡ ଓ ପଶ୍ଚିମବଙ୍ଗ। ଅପସନ୍ ବି। ପୋଲିସ ସାହାଯ୍ୟ ପାଇଁ ଜରୁରୀକାଳୀନ ହେଲ୍ପଲାଇନ୍ ନମ୍ବର କ'ଣ? ଅପସନ୍ ସି 112। ଓଡ଼ିଶାର କେଉଁ ଜିଲ୍ଲାରେ ଚାନ୍ଦିପୁର କ୍ଷେପଣାସ୍ତ୍ର ପରୀକ୍ଷଣ କେନ୍ଦ୍ର ଅବସ୍ଥିତ? ଅପସନ୍ ଡି ବାଲେଶ୍ୱର। ଓଡ଼ିଶାର କେଉଁ ଜିଲ୍ଲା କ୍ଷେତ୍ରଫଳ ଦୃଷ୍ଟିରୁ ସବୁଠାରୁ ନ୍ୟୁନତମ? ସବୁଠାରୁ ଛୋଟ ଜିଲ୍ଲା ଓଡ଼ିଶାର କୋଉଟା? ଜଗତସିଂହପୁର। 10 ମିଲିମିଟର କେତେ ସେଣ୍ଟିମିଟର ସହିତ ସମାନ? 1 ସେଣ୍ଟିମିଟର ସହିତ ସମାନ। ଅପସନ୍ ଏ। ଯଦି 13ଟି କଲମର ମୂଲ୍ୟ 143 ଟଙ୍କା ହୁଏ ତେବେ 11ଟି କଲମର ମୂଲ୍ୟ କେତେ ହେବ? ଏଇଟା ହେବ 13ଟି କଲମର ମୂଲ୍ୟ 23 ଟଙ୍କା ହେଲେ 1ଟି କଲମର ମୂଲ୍ୟ 143/13 ହରାଇ ଦେବେ 143/13 କରିଦେଲେ ତମର 11 ଆସିବ। ଆଉ 11 × 11 କରିଦେଲେ ତମର 1 to 1 ହେଇଯିବ। ହେଲେ କେତେ ହେଇଯିବ ତମର? ଅପସନ୍ ସି 121 ଟଙ୍କା। ତାପରେ ଲାଷ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍। ନିମ୍ନଲିଖିତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ କ୍ଷେତ୍ରରେ ହୋମଗାର୍ଡ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତି? ଟ୍ରାଫିକ୍ ନିୟନ୍ତ୍ରଣ, ନିର୍ବାଚନ ପରିଚାଳନା, ମେଳା ଉତ୍ସବ, ଶାନ୍ତି। ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ହୋମଗାର୍ଡ ମାନେ ସବୁଥିରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାନ୍ତି। ଅପସନ୍ ଡି ହେବ ଏହାର ଆନ୍ସର। ଚାଲନ୍ତୁ 40ଟା କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଡିସ୍କସନ୍ ହେଇଗଲା। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତାହେଲେ ସମସ୍ତଙ୍କୁ ସେୟାର, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ଏବଂ ଲାଇକ୍ କରିଦେବେ। ଆଉ ଏଇଭଳିଆ ଆଗକୁ ମଧ୍ୟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଡିସ୍କସନ୍ ହେବ। ଭଲ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଡିସ୍କସନ୍ ହେବ। ଚାଲନ୍ତୁ ରହିଲି। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।